क्यों निमल बदल कोई जगते मादन करे लख जमाना प्यार पामे ओए देन मां दा कोई नहीं दे सकदा पुत्र जान भी दे वेवार पामे ते थोड़ मां दी पूरी नहीं हो सकती सारा जग होवे गम खार पामे कोई साख नहीं मां दे साख वरगा साबिर वेख लै कोल संसार पामे ते उंजते हैं जमाने ते लख रिश्ते पर रिश्ता कोई भी मां दी शान दा नहीं ओ जेड़ा मां दे पैरां दी खाक चुमे कदे खाक जमाने दी छान दा नहीं ते मां दी सीस जे शामले खाल होवे डर खौफ फिर किसे तो फांदा नहीं ओ कदे साबिरा शान नहीं पा सकदा ओ जेड़ा मां दी कदर पहचानदा नहीं लख उन बहारा विच गुलशन ओ माली बाग दा मुख परतावना नहीं आवाज मारनी नहीं किसे मां वांगू पुत्र कह के गले किसे लावना नहीं ओ जिवें लाड लड़ाए ने मां प्यारी एदा किसे ने लाड लड़ावना नहीं दिल रोंदा रहंदा ए तां ताहिरे ओ जाने वाले ने मुड़ के आवना नहीं है दुआ मेरी मां दी कबर तेरी अल्लाह पाक सोना पुर नूर रखे वरसन रब दियां रहमता हर वेले साया रहमत दा रब्बे गफूर रखे के तेरी कबर फूलां दी सेज होवे हर बला मोला ते थो दूर रखे सजे हाथ च होवे अमालामा काली कमली दे थले हुजूर रखे ते कैदी हो के जिथे जिथे तुरी ज़ैनब एक कैदी हो के जिथे जिथे तुरी ज़ैनब उन्हां गलियां बाजारां दा वास्ताई और उंदी रही सकीना सी जिथे टेक लाके तेनू उन्हां दी वारां दा वास्ताई ते जिनू अरशे बरी उत्ते रब्बा तू सदिया ओदे आन ते जान दा वास्ताई ओ जिदे नूर नू नूरी भी करन सजदे तेनू नूरे रहीमी दा वास्ताई ते रोंदा रहा महबूब जिथे उम्मत खातिर ਉਹਨਾਂ ਡੂੰਘੀਆਂ ਗਾਰਾਂ ਦਾ ਵਾਸਤਾ ਹੀ ਕੀਤੇ ਜਿਹੜੇ ਸੀ ਸੋਹਣੇ ਨਾਲ ਅਰਸ਼ ਉੱਤੇ ਉਹਨਾਂ ਕੌਲਾਂ ਇਕਰਾਰਾਂ ਦਾ ਵਾਸਤਾ ਹੀ ਤੇ ਜਿਹੜੀ ਵੀਰਾਂ ਦੀ ਯਾਦ ਚ ਰਹੀ ਰੋਂਦੀ ਤੈਨੂੰ ਸੁਗਰਾਂ ਬਿਮਾਰ ਦਾ ਵਾਸਤਾ ਹੀ ਅੱਜ ਸਾਡੀ ਵੀ ਮੌਲਾ ਲਾਜ ਰੱਖ ਲਈ ਅਵੈਸ ਕਰਨੀ ਦੇ ਦੰਦਾਂ ਦਾ ਵਾਸਤਾ ਤੇ ਲੱਗਾ ਜਿਹੜਾ ਸਦੀਕ ਦੀ ਵਿੱਚ ਅੱਡੀ ਉਸ ਸੱਪ ਦੇ ਡੰਗ ਦਾ ਵਾਸਤਾ ਹੀ ਉਹ ਜਿਨੇ ਦਾ ਦੀਨੋ ਤੇ ਕੁਰਾਨ ਪੜਿਆ ਉਸ ਕਰਬਲ ਦੇ ਕਾਰੀ ਦਾ ਵਾਸਤਾ ਹੀ ਤੇ ਪੈ ਜਿਹੜੇ ਸ਼ਬੀਰ ਦੇ ਗਲੇ ਅੰਦਰ ਉਹਨਾਂ ਤੀਰਾਂ ਤੇ ਹਾਰਾਂ ਦਾ ਵਾਸਤਾ ਹੀ ਰੋਂਦਾ ਰਿਹਾ ਮਹਿਬੂਬ ਜਿੱਥੇ ਉਮਤ ਖਾਤਿਰ ਉਹਨਾਂ ਡੂੰਘੀਆਂ ਖਾਰਾਂ ਦਾ ਵਾਸਤਾ ਤੇ ਕੀਤੇ ਜਿਹੜੇ ਸੀ ਸੋਹਣੇ ਨਾਲ ਅਰਸ਼ੀ ਉੱਤੇ ਉਹਨਾਂ ਕਾਲਾਂ ਇਕਰਾਰਾਂ ਦਾ ਵਾਸਤਾ ਹੀ ਐਬਾਂ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਰੱਬਾ ਐਬ ਕਜੀ ਤੈਨੂੰ ਯਾਰ ਦੇ ਯਾਰਾਂ ਦਾ ਵਾਸਤਾ ਹੀ ਤੇ ਦਿਨ ਹਸ਼ਰ ਦੇ ਸਾਨੂੰ ਵੀ ਬਰੀ ਕਰ ਦੇ ਤੈਨੂੰ ਪੰਜਾਂ ਤੇ ਬਾਰਾਂ ਦਾ ਵਾਸਤਾ ਹੀ।